हेलो। मेंदरा लक्की रई निमा गे? एंगा लग्गी कि निमा गे मेंदरा लक्की रई होते। अक्कुन निकिर हूँ ऑनलाइन मल एथरा लक्कनर, थोड़ा देरी मंजा केरा। इन्ना जरा सा जाम नू फसरकन केरका रहचकन। ई चड्डे अंड़सना नू एंगा गे जरा देरी मंजा केरा। जरा सा तीरका रअदन। पहें इया नू खिसारना मल्ला। ऑनलाइन एथरा लक्कदर, मेंदरा लक्की रई हूँ होते क्लास ओरे नू। असल नू अउला जो हनी नोटिफिकेशन उरखा, अदिगी एड़ मुन्दुर उल्ला जरा चेंगे कॉन्फ्रेंस नू काना रहचा, मेंदरा लगी। आ कॉन्फ्रेंस नू किरना गे चड्डे एंगा गे जरा तबियत जरा चेंगा देंगा, आ जरा सा बिगड़ारा किरकिर रहचा। आ चड्डे नहनी जोहार। तबियत बिगड़ारना चड्डे दिंगे नहनी इदा एन्दर बअनर। क्लास होआ पोल्ला लक्कन। इया नू खिसारना गुट्ठी मल्ला। जरा सा एंगा तबियत कोड़े मल रहचा, ने क्लास मल होआ लक्कन। एन मोदरका मल रहचकन मने जमा आलारिन। एन्ने लेखा मला। क्लास अक्कुन एन होओन और एरा हूँ लगदन। मेंदरा लगी होरमर गे मेंदरा लक्की रई। धीरे धीरे होरमर ऑनलाइन बरआ लक्कनर। ढेर जाम रहचा, लेकिन शहर नू जे रहचा, हर हर घर झंडा जे रई मला, इदी कार्यक्रम ठी मना लगे चड्डे दी। उर्मी गुसन जरा सा रहचा भीड़ भाड़। तो लगे अन्ती क्लास ओरे ननोन, हुरमी चीज कोड़े कोड़े मना लक्की रई, एथरा हूँ लक्की रई होरमर गे। तो इन्ना जे बस्ताना बो नलख नना लक्कदन। इन्ना बस्तोन। इन्ना बस्ता बेद्ददन एन निर्मल मिंजस गही टूड़का ओन्टा टीप रई, परमेश्वर लकड़ा। जोहार सर। जोहार, होरमारिन जोहार। तो लगे अन्ती ओरे नन्दन अन्ती। तो जमा यूट्यूब नू ऑनलाइन लाइव अंड़सका होरमारिन, दादा दीदी गरिन होरमारिन जोहार, मुजरा नन्दन। अरा एन घोखदन कि नीम कोड़े रअनका, अरा निमा तैयारी हूँ कोड़े ती मना लक्की रई ते। एन्ने लेखा एन घोखदन एन, एन्ने लेखा उइदन एन घोखन। ठीक रई? एरा ओन्टा जे टीप रई, निर्मल मिंजस गही टीप रई, कुद्दकन ख़ने बिद्दकन। ई टीपन जे रई होरमर एरका रअदर, कुद्दकन ख़ने बिद्दकन। ईद एन्ने लेखा रई, जे पच्चा जे ननी पोथी रहचा, इया नू एन्ने लेखा रहचा, कुद्दकन ख़ने बिद्दकन, उक्ककन ख़ने ख़क्खकन। ईद एन्ने लेखा टीप रई। एरा, ई जे कुँड़ुख़ नू बग्गे कत्था हूँ बअनर उठी, कुद्दे होले बिद्दे, उक्के होले ख़क्खे। तो ईद ई लेखा नी मनी काली। पहें अक्कुन जरा सा कोड़े रई। होरमर गे जे घोख रई, एन्ने लेखा घोखना कि कुद्दे होले ख़क्खरो कालो, और उक्के होले ख़क्खे, मने एकसन नीन उक्का रई होले निंगा एन्दरा मनो। जे नीन निकिर अम्बियर चिर, अदिन निंगा ख़क्खरो। बेद्दा, कुद्दा और बेद्दा। अन्ने लेखा ईस हूँ जे निर्मल मिंजस रअदस, चुनहा ती झरिया हूँ बाचकनर। आस गही बाना इदिंग रई कत्था ई जमा हनी टीप नू रई कि कुद्दा, आस बआ बेद्दस होरमा कुँड़ुख़ारिन कि नीम कुद्दा, कुद्दे होले निंगा ढेर बग्गे ख़क्खरो। अरा नीन अदिती लूर होए, लूर निंगा ख़क्खरो। एन्ने लेखा आस हनी तंग्है घोखन तेंगदस। अरा जे निर्मल मिंज रअदस, आस गही नाम एरदत, आस गही कुन्दरना जे रई हनी मंजकी रई 21 फरवरी। आस कुद्दना 21 फरवरी गे मंजकी रई, 21 फरवरी, 11 फरवरी। एक मिनट, एक मिनट, इजा कला सही सही तेंगा चिआ लक्कादन, एन हूँ जरा सा मोधरा लक्कादन। हाँ, सही, सही, सही। 11 फरवरी 1927 गही निर्मल मिंजस गही कुन्दरना मंजकी रई। अरा निर्मल मिंजस गही जे जियान जे रई, आद मंजकी रई 5 मई 2021 नू। बग्गे उल्ला मा मनी, ओन चांद एकोन मना लक्की रई। निर्मल बबस गही जे योगदान रई कुँड़ुख़ पत्त नू ढेर बग्गे रई। निर्मल मिंजस गही इदिन नलख ती, आस गही चिहुट ती इदिन गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बस्ताना गही ओरे मंजा। और एन्ने लेखा दिम नन्ना नन्ना जगह एरा दरा हूँ कॉलेज गुट्ठी नू कुँड़ुख़ बस्ताना गुट्ठी गही ओरे मंजकी रई। त अक्कुन हूँ गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बस्ताना गुट्ठी मना लक्की रई। ई चड्डे दिम निर्मल मिंजसिन नाम मोधरा पोल्लोत। निर्मल मिंजस हनी गही रअना गुट्ठी जे रहचा आस गुमला हनी जिला ती रहचस आस। आस राजी राजी कुद्दियस, हनी एरियस, अमेरिका नू एका बारी रहचस आस, हनी मिनेसोटा नू रहचस एका बारी। आ बारी आस ओन्टा हनी आदिवासी कागद, मने आदिवासी मैगजीन हूँ ओत्थरस। अइय्या नू आस ढेर बग्गे टीपन तंग्है घोख ती आस टूड़ियस। आ टीप दिम रई नन्ना नन्ना जगह हुरमी जे सिलेबस नू बरी उठी। तो अन्ने लेखा दिम इन्ना आस गही जे बस्ताचका टीप, आस गही टूड़का टीप रई, अदिन नाम कत्था ननोत। अन्ने लेखा दिम कत्था इय्या नू बरआ लक्की रई। तो एरोत अन्ते ओरे ननोत आस बअदस कुद्दकन ख़ने बिद्दकन, बआ लक्कादस टीप नू टूड़ुस कि एन कुद्दकन ख़ने बिद्दकादन, एंगा एन्ने मल ख़क्खरकी रई। ओक्का ओक्का आलर गे एन्दरा ख़क्खरई, भीख ख़क्खरई। तेम्बनर गुट्ठी जे आर गे ली, तो अन्ने लेखा मला। ने चिहुट नन्नर, ने उर्जिस नन्नर, आर गे हुरमी ख़क्खरई। अन्ने लेखा दिम रई, ईस गही ख़क्खरकी रई जे निर्मल मिंजस गही, टूड़ुस गही, ईस गही ख़क्खरकी रई कुद्दियस ख़ने ख़क्खरकी रई ईस गही। ई टीप नू एन्ने लेखा कत्था रई आस कुद्ददस, ओंगदस ओन जगह कादस आस हनी फ्रैंकफुर्ट हनी शहर कादस, असन अंड़सदस आस। असन अंड़सदस दरा असन ईस गही ओन्टा कुँड़ुख़स एथरदस। हने जिया नू बग्गे चिहुट लग्गी। एन्ने लेखा मनी झारखंड राजी ती नन्ना राजी काले, होले असन निकिर कुँड़ुख़र ख़क्खरनर, बड़ा कोड़े लग्गी। अरा अइय्या नू मने अख़तारी काली कि ईस एंग्है जिला ती रऊ बसदस, मतलब एंग्है पद्दा हेद्दे ती रअदस, होले तो आस एकदम गुतिया ती जुक्की मल लग्गदस। तो अन्ने लेखा दिम ई टीप नू आस टूड़कादस कि फ्रैंकफुर्ट जे रई, आद हनी जर्मनी नू रई आद, अइय्या ता ओन्टा हनी शहर रई, असन आस ओन्टा कुँड़ुख़स ख़क्खरस, तो कुँड़ुख़स ख़क्खरना ती दिम आस गही जिया ओरे लग्गिया, अरा आस कत्था गुट्ठी मेंजस गुट्ठी भी पद्दा खेप्पा ती एकासे नलख रई, मला रई, अरा आस हनी कुँड़ुख़ नू नक्खरस, कुँड़ुख़ नू कछनखरस, हने आस हूँ कुँड़ुख़ नू कछनखरस, हने जिया आस गही और उजगार मंजा केरा, हने अन्ने लेखा दिम ईस इय्या नू टीप नू तेंगका बेद्दकादस, अदिन ईस इय्या नू तेंगका रअदस आस इय्या नू टीप। बरओ तो अक्कुन टीप नू बअदस। कुद्दनुम, नुंगनुम, इलायत बिलायत अंड़सकन। ई टुडुस बआ लक्कदस, तंग्है जीवन शैली लेखा, तंग्है जीवन मंजका घटना जे रई, अन्ने लेखा बस बआ लक्कदस। कुन्दनुम नुंगनुम इलायत बिलायत अंड़सकन, जर्मन राजी ता फ्रांकफुर्ट शहर अंड़सकन। असन तेंगा दे लक्कदस कि जर्मन जे रई, जर्मनी जे रई, आ राजी नू, मने आ देश नू फ्रांकफुर्ट शहर आस अंड़सियस। ई तेंगा लक्कदस ढेर देश विदेश कुद्दकन, आ कुद्दना गे बेड़ा नू दिम जर्मन राजी फ्रांकफुर्ट शहर अंड़सियस। असन नीम बअदस। संगे संगे अनआ मना आली आल बरचर, कुदनुम कुदनुम ओन्टा कुँड़ुख़स हूँ बरचस। ई टीप नू तेंगदस टुडुस कि संगे संगे, मने आस असन अंड़सियस, हन इदी संगे संगे आस गे नन्ना नन्ना लेखा आलर एथरा लक्कनर। एकासे नमा सरी, नमा कुँड़ुख़र गे मझी नू बग्गे मुखारो, पेंडरे, हिस्सी, एकासे हूँ अना मना रंगे मन, असन अंड़सनर होले पेंडरे मन्नर, आद हूँ एकासे दुधी लेखा। तो अन्ने लेखा हूँ लेखा ना आस बअदस कि संगे संगे अना मना आली आल बरचर। आस असन एकसन अंड़सियस तसन गैदरिंग मंजा, मने ढेर बग्गे आलर अंड़सियर, तो तरह तरह के आलर अंड़सियर। हुरमत जमा राजी आस एका सोसाइटी नू रहचस, आ सोसाइटी नू गे जब एकासे ग्रुपिंग मंजा, मने गैदरिंग मंजा, अंड़सियर, तो आ सोसाइटी ता जित्ता भी आलर रहचर, आर असन अंड़सियर। हुरमी नन्ना नन्ना आलर नीरस। हने एरा एकसन हूँ अंड़से काले, कुँड़ुख़र गे एथरना जे रई हुरमी गुसन जुदा मनी। माने होरमर ती नन्नर ती जुदा मनी। और हुरमी ती बग्गे कत्था रई कि नाम एका बारी विदेश नू अंड़सोत, असन एरोत, इन्दिम बग्गे आलर मना, जतरा लक्की मनो आलर गे, पहें असन हूँ ओन्टा हूँ कुँड़ुख़र गे कुक्कोर अरा पेल्लर एथरओर कालोत, होले तड़ाक से चिन्हलो एक, अरे, ईस कुँड़ुख़स तो मलदस, कुँड़ुख़स रअदस के मला, अन्ने लेखा जिया लग्गा लक्की, जिया खुसमारी, अरे, एरदत, कुँड़ुख़ पेल्लो रई, कुँड़ुख़ जोंख़स रअदस, जोंख़स रअदस तो भइयोस रअदस, अब पेल्लो रई तो अख़आ दे मत कातर, एन्दरा बओन कत्था। तो अन्ने लेखा दिम आस असन अंड़सियस, अंड़सनुम अंड़सनुम आस गे ओन्टा कुँड़ुख़स एथरस। अरे नन्ना राजी नू काले, अरा असन निकिर कुँड़ुख़र एथरओर कालोत, होले तो लगे कहे, ईस एंग्है भइयोस रअदस, एंग्है चोन्हा भइयोस ती हूँ बग्गे चोन्हा आलस रअदस। अन्ने लेखा लग्गा हेलरई। तो अन्ने लेखा दिम ई संगे मंजा केरा, ई निर्मल मिंज संगे मंजा केरा। टुडुस अदे निर्मल मिंज, तबस निर्मल मिंज। आस असन अंड़सस ख़ने असन तो एरते एरते कुँड़ुख़स ओन्टा एथरस केरस, हने ईस गे जिया हूँ खुसमारा केरा। अरे, ओन्टा कुँड़ुख़स रअदस। अक्कुन अगुवारत ना। तो असन ही बअदस ईस, इदा एका बेड़ा अंड़सना मंजा, एका आलो नागपुरन अम्बकय, इदा चेरो अंड़सकन ओन्द हफ्ता मंजा एड़पन अम्बकन। एरा एकसन हूँ कुँड़ुख़र अख़नर कालोर। जमा कत्था रई, ने कुँड़ुख़ अख़नर आर संगे रई कत्था ने लेखा। एकसन एरे, अरा एरना गे ख़ोख़ा नू लग्गो कि ईस कुँड़ुख़स रअदस। हुरमी ती जिया जो रई चुहुर जो हुरमी ती मुन्द कत्था जे बरई, घोख बरई, आद इदिंग मनी कुँड़ुख़ अख़दस के बलदस। जिया रई टोका बेद्दे कि कुँड़ुख़ नू कत्था कछनखरई। कुँड़ुख़ कत्था कछनखरई, अरा आस अगर आस बिड़दाचस कुँड़ुख़ नू कत्थन, होले जिया आर खुसमारी केरा, हाँ, अक्कुन मंजा केरा, कंफर्म मंजकन केरकन, एकदम सही कत्था रई कि ई आलस जे रअदस, ईस कुँड़ुख़स तलदस। ई ओरतोस जे हिकदस, ईस एंग्है कुँड़ुख़स, एंग्है भइयोस दिम रअदस, इदी ती बग्गे अन्ने अन्ने मल काना रई। अन्ने लेखा दिम मंजा। आस टुडुस जे रअदस, आस मेंजस। इदा एका बेड़ा अंड़सना मंजा। एका आलो, एका आला, और, सॉरी, एका औला नागपुर अम्बकय। ईस कत्था बाचा, सॉरी, कत्था गलती मंजकी रई, इदिन मनके। एका औला नागपुर अम्बकय। नागपुर बअना एक कत्था मंजा केरा, छोटा नागपुर। मध्य प्रदेश ता नागपुर मला। छोटा नागपुरन इसन सोरठा नू कत्था नंजकादस नागपुर। तो आस बाचस, इदा एका बेड़ा अंड़सना मंजा, एका औला नागपुर अम्बकय। ठीक रई, माने बाना कत्था मंजा केरा, एरा नाम राजी ती गेच्छा कादत, होले पद्दा गे नामे मल अख़तत। पहें ईस हूँ एका बारी अंड़सियस टूड़ुस, तो आस गे लग्गिया कुँड़ुख़र जे रअनर गोट्टा छोटा नागपुर नू दिम रअनर। एन्ने लेखा घोख मनी। पहें ई घोख जे रई अक्कुन हुरमी गुसन मुंजरा केरकी रई, अक्कुन इंटरनेट ई बग्गे हनी मंजा केरकी रई, होरमर अख़चर केरकनर कि कुँड़ुख़र बस नागपुर नू दिम मल्लर, जमा राजी नू हूँ कुँड़ुख़र रअनर। नेपाल नू हूँ रअनर, बांग्लादेश नू हूँ रअनर, भूटान नू हूँ रअनर, हैं? झारखंड राजी नू हूँ तरह तरह नमन झारखंड राजी अम्बा दरा हूँ बिहार, बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, महाराष्ट्र नू हूँ रअनर। अरा असम तरा तरा हूँ कुँड़ुख़र रअनर। अक्कुन होरमर अख़चर केरकर होरमर चिन्हा लक्कनर। पहें ईस गे लग्गिया कि ईस कुँड़ुख़स रअदस, पहें ईस छोटा नागपुर ता दिम मनोस, ख़ने ईस बाचस, एका औला नागपुर अम्बकय। ख़ने ईस हूँ कत्था अन्ने लेखा बाचस। मखले ईस बोस देकल असन, अगर ईस अन्ने लेखा कत्था मल मन्ना, बोस देकल कि एका औला पद्दा अम्बकय। एन्ने लेखा घोख मना ओंगिया, मना ओंगिया आस तेंगियस होते कि एन फलना जिला ता रअदन। आ बारी ईस अख़चस केरस होते कि हाँ भाई, ईस हूँ एंग्है राजी ता रऊ आबुस रअदस। अन्ने लेखा, या आलस एकजुगो ता रअदस, एकजुगो ता तलदस, ईद कत्था गुट्ठी मनो। पहें अदिन अम्बोत, इदिन अम्बोत कि एका औला नागपुर अम्बकय, नागपुर कत्था मंजा केरा, निंग्है पद्दन इकला नीन अम्बकय। ईद इसन ईद एन्ने लेखा कत्था मना लक्की। ख़ने आस बाचस, आस किर्ताचस जे हनी कत्था जे मेंजस, मेन्ता जे रहचा हनी मेंज बबस जे मेंजस, टूड़ुस जे मेंजस, अदिगे आस एक कुँड़ुख़स ख़क्खरस आस एन्ने किर्ताचस। इदा चेरो अंड़सकन ओन्द हतपा, इसन हतपा रे हफ्ता मनी, हतपा मंजा एड़पन अम्बकन। आस तिंगियस कि चेरो अंड़सकदन, चेरो, एरा कुँड़ुख़र नू एकसन मनी, चेरो मुंजरका उल्ला, माने कल, बीता हुआ कल, आद मंजा केरा चेरो। ख़ने आस बालकदस चेरो अंड़सकन, ओन्द हफ्ता मंजा एड़पा अम्बकन। आस गे ओन सप्ताह लग्गिया केरा ई छोटा नागपुर ती असन फ्रैंकफुर्ट जर्मनी अंड़सना नू आस गे। ख़ने आस टूड़ुस बादस कि बाचस टोप्पोस एरर की। एरा कत्था इसन तिंगियस टूड़ुस बालकदस कि आस अंड़सका रअदस आस, ने किर्ताचस आस गे कत्था नू, बिड़दाचस दरा तिंगियस कि चेरो अंड़सकन, आस गे नामे रई प्रताप टोप्पो। ठीक है? इसन आस टूड़ुस तेंगा लक्कादस कि एरा एक टीप रई एनु, एरा इदी हनी ओन्टा कत्था बओन एन। ई टीप गही PDF निंगा गे ख़क्खरो कालो, ई लिंक रई, अइय्या नू काल के निमा गे इसन ख़क्खरो कालो, नीम बचके लोके। ठीक रई? अक्कुन एन तेंगा। इदा एका, जे हनी टूड़ुस मेंजका चस, इदा एका बेड़ा अंड़सना मंजा, एका औला नागपुर अम्बकय, ख़ने आस किर्ताचस बाचस, इदा चेरो अंड़सकन, ओन्द हफ्ता मंजा एड़पन अम्बकन। बाचस प्रताप टोप्पोस एरर की। प्रताप टोप्पोस किर्ताचस। बई चलखरा कुँड़ुख़ बक उरखिया दिम। माने कत्था इसन बालकदस कि निकिर हूँ जे कुँड़ुख़ ती चोन्हा नन्नर, ने कुँड़ुख़ कत्था कछनखरनर, निकिर आर ती कुँड़ुख़ नू कत्था ननोर, होले बिड़दरी हूँ कत्था कुँड़ुख़ नू। एन्ने लेखा कत्था मनी दी। एरा ओन्टा कत्था, ख़द्द परिया नू आयो ओन्टा कत्था तिंगकी चाहे कि आलारिन चिन्हना रई, तो ओन्टा कत्था ख़ा काला। शेयर नना लक्कादन, सिलेबस नू मल्ला पहें। एकअम कुँड़ुख़र कुँड़ुख़ नू कत्था नने, अरा आ कुँड़ुख़र कुँड़ुख़ नू बिड़दाचर, होले तो लग्गी चोन्हा मनी काली आर ती। अरा एका कुँड़ुख़र कुँड़ुख़ अख़ते कुँड़ुख़ नू मला बिड़दाचर, पहें हिन्दी सादरी या नन्ना कत्था नू बाचा चिच्चर, अख़ा काला, एका बारी हूँ आर धोखा चिआ मल। एन्ने लेखा रई कत्था। अच्छा, अगुवारो तो को टीप नू। ओ होरे कुँड़ुख़ारो, धर्मे निमन एवंदा चोन्हा नंजा। राजी राजी नू निम्है दिम गोहराई मंजा, ओ गोहैर मंजा। ओहरे कुँड़ुख़ारो, धर्मे निमन एवंदा चोन्हा नंजा। राजी राजी नू निम्है दिम गोहायर मंजा। इस टीप नू बआ लक्कादस केरा कुँड़ुख़र मइय्याँ ए बग्गे धर्मेस गही चोन्हा मंजकी रई, धर्मेस गही ए बग्गे आशीष मंजकी रई, पहें कुँड़ुख़र जे रअनर आ राजी राजी नू कुद्दा लक्कनर। एरा जमा जे रई कुँड़ुख़र गही कत्था एका बारी हूँ मनी। एरा अक्कुन हूँ नीम एरा लो, कुँड़ुख़र गही बात चाहे आदिवासीर कत्था मना। तो इदी गही जे कॉन्सेप्ट जे रई, इदी गही जे कत्था जे मनी, इदिम बग्गे मनी कि कुँड़ुख़र जंगल नू रअनर आर एन्दरा हूँ मल अख़नर, बलनर हुरमी चीज। बस परता, टोड़ंग, नाल, खाड़, इबड़ा दिम खोसरा, इबड़ा गुट्ठी दिम अख़नर, इदी ती बग्गे एन्दरा हूँ मल अख़नर। आर ई बग्गे कुँड़ुख़र रअनर आर उरखका दिम रअनर। इन्ना हूँ रई, मना हूँ ओंगी, इन्ना हूँ रई, एन्ने लेखा ढेर बग्गे कुँड़ुख़र ढेर गेच्छा मला केरकनर। एंगा नीन एरा अक्कुन नन्ना नन्ना राजी कुद्दकादन, पहें विदेश मला केरका रअदन। अरे बिना पासपोर्ट अब नेपाल हूँ काला पोल्ला लक्का रअदन। तो अन्ने लेखा रई, एन्ने लेखा कत्था रई कि ई बग्गे आस टूड़ुस बाचस कि अरे धर्मेस गही ए बग्गे हनी ओहमा मंजकी रई, ए बग्गे आस दया मंजकी रई, कि हनी चोन्हा मंजा धर्मेस गही कि कुँड़ुख़र जे रअनर राजी ती बहरी काला दरा असन हूँ कुँड़ुख़र ख़क्खरा लक्कनर। एन हूँ एन्ने घोखा लक्कदन एंग्है वीडियो एरू अबोर कुँड़ुख़र जे जमा रअनर, आर राजी राजी कुद्दोर एन्ने लेखा आर परदोर। इद एंग्है तरती एन्ने लेखा दुआ रई। तो एन्ने लेखा दिम आस बआ लक्कदस, धर्मे नन्नी गोहरारा लक्कदस अरा धैन बआ लक्कदस कि कुँड़ुख़र गे अक्कुन ई बग्गे हनी चोन्हा मंजा केरकी धर्मेस गही, कुँड़ुख़र अक्कुन नन्ना राजी हूँ, राजी राजी नू हूँ कुद्दा लक्कनर। बरा हिया एमन हूँ कत्था तेंगा को, एन्देरगे राजी कवई मंजा को। आस बादस, ओन्टा कत्था रई, आस टीप नू हूँ बआ लक्कदस कि कुँड़ुख़र एकसन हूँ, नन्ना हूँ अक्कुन एकसन हूँ, पद्दा खेप्पा ती बहरी एकसन काले असन निकिर ख़क्खरना कानर, पद्दा खेप्पा ता आलर, आर संगे कत्था मनी, अरा इदी संगे संगे ईद हूँ मनी कि तेंगा पद्दा खेप्पा ता एकस रई, एन्दरा नलख रई, मला रई, अन्ने लेखा तेंगा। अन्ने निम्हा तरा अक्कुन एकस रई, नीम राजी राजी ता कुँड़ुख़र रअदर गुट्ठी, तो तेंगा भई निम्हा तरा ने चेंप गुट्ठी मना लक्की रई के मला, रोपा गुट्ठी मंजा के मला, अन्ने लेखा दिम कत्था एन्ने रई। अन्ने लेखा आस मेन्दस। अरा आस बादस अला जला आलर फकट फुलुई उज्जनर, आलर का मालर चिन्हर की उज्जनर। टूड़ुस इसन तेंगदस, बआ बेद्ददस टूड़ुस। ई राजी नू जित्ता आलर रअनर, चाहे कुँड़ुख़र रआ, चाहे खटवर रआ, निकिर रआ। अला जला आलर, मने आस बआ बेद्ददस कि एकदम भिन्न भिन्न। मने आलर जे रअनर, एकन नू हूँ आलर रअनर, ढेर लेखा आलर, हुरमी गुसन ओन्टे लेखा आलर मल्लर। एकसन पुड्डा रअनर, मेच्छा रअनर, एकसन मोटा रअनर, सोटा रअनर, एकसन खुबे पेंडरे रअनर, एकसन खुबे मुखारो रअनर, तो एन्ने लेखा हूँ आलर रअनर। पहें आलर एकासे हूँ उज्जा बिज्जा लक्कनर। आर तंग्हा कुल गही खतरी, तंग्हा समाज खतरी, तंग्हा एड़पा खतरी हूँ उज्जा लक्कनर। इदिन इसियन तेंगा बेद्ददस। ई दिम गा आल साबे उज्जना को, ई दिम गा धर्मे मने उज्जना को। ईस बादस कि ई दिम गा आल सबे उज्जना को, ई दिम गा धर्मे मने उज्जना को। आस टूड़ुस बादस कि एन्ने लेखा दिम रई, इदिन, मने बादस आस टूड़ुस बादस कि एकसन हूँ आलर रअनर, आर फकट फुकुट ले रअनर, तरह तरह के आलर रअनर, आर एकसन उज्जनर, बिज्जनर, बिज्जना गे नलख गुट्ठी मनी, आर एकासे हूँ उज्जा बिज्जा लक्कनर। हैं? नेकिन वाला नी चिन्हा, चाहे मा चिन्हा, नीन ढेर एकसन काले अत्रा अत्रा कुद्दे ओंगे, होले चिन्हुर, मल चिन्हुर, हुरमी लेखा आलर हकरोर गुट्ठी। तो अन्ने लेखा आलर उज्जनर। आदस धर्मेस बादस, यानी टूड़ुस बादस। इदिम गा आलर गही उज्जना नलख मनी। अरा एन्ने लेखा इदिम गा धर्मेस गही मने मने उज्जना, मने धर्मेस गही चिहुट मनी, धर्मेस गही नलख मनी, आलर गही उज्जना बिज्जना गही नलखन तेंगना गुट्ठी गही। अना आद बअदस दव डहरे एकके मल दव ती तरकुटी कोड़े कोड़ेम कालके उज्जना दरिया कुटी को। बअदस आस एरा कुँड़ुख़ारो, नीम एकसन हूँ कादर, कुददर ओंगदर, निमा नन्ना नन्ना आलर ख़क्खरोर गुट्ठी, असानी निंगा उज्जना रई, बिज्जना रई, निंगा रअना रई। ते एकसन हूँ एन्दरा हिके नने, होले नीम दव डहरे एकके, मल दव अमके एका गे। मतलब एकसन हूँ काले कोड़े ते नलख गुट्ठी ननके, मल दव मने खड़ना, नुड़ना, एबड़ा सब नलख गुट्ठी अमके नना गे। कोड़ेम कोड़ेम कालके उज्जना दरिया कुटी कोई। मने आस बअदस के एकसन हूँ कालके कोड़े कोड़े रअके, कोड़े ते रअके। चोन्हा ती नन्नारिन चोंखके दरहिया बअके, संगे संगे जोड़ार की डहरे नू एकके। आस बअदस एकसन हूँ काले, असन हूँ नीम होरमर संगे चोन्हा चोन्हा ते रअके, मने कोड़े ते रअके, संगे संगे मिली जुली के रअके, बग्गे अतरा हेतरा अमके नना गे, इदिन बस बअदस, अरा बअदस संगे संगे, संगे संगेम जोड़र की डहरे नू एकके। मने एकसन हूँ काले संगे संगे रअके, आर संगे मेल मिलाप ननके रअके, बग्गे हियो कोहो अमके नना गे, बग्गे लड़ा झगड़ा अमके नना गे। एकसन हूँ काला, देश विदेश नू काला, आर संगे रआ, संगे संगे मिली की नलख नना, नीन आर ती ओन्टा कत्था अख़ा, अरा आरिन ओन्टा कत्था तेंगा। एन्ने लेखा मना दरा रआ। टूड़ुस एन्ने लेखा बअदस। एन्ने लेखा मुंजना बेड़ा नू बआ लक्कदस। लकड़ा मेड़हो नेर बिट्ठी मुन्दभारे एथरो। अमा काला, काला हिया किर्रो बओके। एकसन हूँ नीन काले तो निंगा लकड़ा मेड़हो नेर बअना कत्था रई आस गही कि एकसन हूँ नीन काले मुन्दभारे निंगा गे जे निंगा अगु नू जे रई, मुन्द नू जे रई आलर गुट्ठी हुरमी ख़क्खरो निंगा गे। आलर हूँ ख़क्खरो लकड़ा, मने लकड़ा बअना की कत्था मलदव आलर हूँ निंगा ख़क्खरो। जे एकसानी नीन नलख नने होले हिसगा पोटगा ती निंगा नलखन मला नना चिओर या बिगड़ोर चिओर, निंगा ती हिसगा पोटगा इयोर गुट्ठी, एन्ने लेखा हूँ आलर निंगा ख़क्खरआ। पहें नीन आर संगे जरा बची के रअके, आ किर्रा दरा बरना गे नलख अमके नना गे। किर्रा गे बरना गे पत्त मंजा केरा, एकअम नलख नना लक्कादन, निकिर आलर एंगा ख़क्खरर केरर, मलदव आलर ख़क्खरर केरर, हिसगा पोटगा ती एन्दरा नंजा चिओर, इदी मला का मला इदिन अम्बोन चिओन लेखा मला। अदिन ननके, अरा एकासे नीन कोड़े ती नना ओंगदय, अन्ने लेखा घोखके। ठीक रई? अदिन हूँ तरकुटी तो आर एकासे मुन्दभारे, मुनभारे कानुम कालके को, नागपुरन उबार नन्नुम कालके को। एरा इसन हूँ बआ लक्कादस, इबड़ा सब कत्था रई तरकुटी ननके चिके। आ मुन्दभारे, मने नी अगवारते काना रई, नी ख़ोख़ा मल किर्रना रई, अरा नीन कानुम काना रई। एकसानी केरकादय, नीन बचा टूड़ा केरकादय, बचना टूड़ना गे नलखन नना। एरा एड़पा पल्ली ती उरखना ती हुरमी चीज मनी the. एरा हुरमी जमा कुँड़ुख़र रअनर, नीम हूँ रअदय, एड़पा पल्ली ती अम्बा दरा दिम उरखर मनोर, पद्दा ती शहर नू बरचका मनोर, लॉज नू मनोर, हॉस्टल नू मनोर, पहें एकसन नू मनोर, या फिर निकिर निकिर नन्ना राजी नू कानर, कॉलेज नू नन्नर गुट्ठी, असन बचना टूड़ना। तो असन निंगा इबड़ा सब जे भी नलख मनो, दव मलदव नलख मनो, मलदव नलख जे मनो, अदिन तरकुटी ननके। असन निंगा जे लकड़ा मेड़हो बअना कत्था ननके, निंगा अन्ने लेखा आलर ख़क्खरो, आरिन हूँ तरकुटी नना। अब पहें नीन अब निंगा जे नलख रई, अदिन नन्ते कालके, इबड़ा सब नलखन नीन तरकुटी नन्ते कालके, आर गे कत्था गुट्ठी। अब कानुम कालके। आ कानुम काले, एन्दरा के नलख नने, कोड़े नलख नने, नागपुर उबार मनो। नागपुर बअना कत्था मंजा केरा, कुँड़ुख़र उबार मनो। कुँड़ुख़र गे राजी रई, अन्ने लेखा उबार मनो। एकासे नीम कुँड़ुख़र बचना टूड़ना नीम कोड़े से ननोर, निमा गे जे नौकरी ख़क्खरो बढ़िया दव ती दव नौकरी ख़क्खरो, तो नेखा उबार मनो, कुँड़ुख़र गे उबार मनो। ई कत्था मनो, कुँड़ुख़र बग्गे रअनर, कुँड़ुख़र गे एकअम नलख गुट्ठी मनो, कुँड़ुख़र गे पत्त नू नेका बारी नलख मनो, तो नीम अख़ा ओंगोर एका बारी नेका बारी नलख मनो। एन्ने लेखा घोखन ईदन, अरा मुंजदन इन्ना ता ऑनलाइन क्लासन, अरा एन्ने लेखा घोखदन कि जमा कुँड़ुख़र जे रअनर, कोड़े ती बचोर टूड़ोर, अरा नलख ननोर, अरा आर दव ती दव नौकरी धरोर। इदी संगे संगे JSSC संगे संगे JPSC हूँ ननोर, अरा ने BA, MA नना लक्कन, नेट एग्जाम नना चिआ लक्कन या मैट्रिक नना लक्कन, होरमर कोड़े ती कोड़े टूड़ते बचते ननोर, अरा कुँड़ुख़र उबार मनोर, नीम मगवारोर, नीम परदोर, होले एन हूँ परदोन। कोड़े रई, एंग्है खतरी दिम निमा गे अगवारना रई, नीम अगवारोर, एन्ने लेखा घोख उइया लक्कादन। क्लास रई ऑनलाइन मनते रओ, जरा जुक्की उल्ला नू जरा से नड़ियारका रहचकन, ख़ने क्लास होआ पोल्ला लक्का लक्कन, नेला हूँ क्लास हूँ, नोटिफिकेशन ख़क्खरो, नोटिफिकेशन चेक ननके नीम, टेलीग्राम चैनल गही लिंक किय्या चिचका रई, अइय्या नू चइल कालके, फेसबुक गही लिंक रई, अइय्या नू चइल कालके, ई टीप रई, इदी गही PDF हूँ निंगा ख़क्खरो कालो, इदी गही लिंक ख़क्खरो कालो। एन्दरा कि निमा मेन्ना रई, होले नीम मेना ओंगदर। हाँ, एंगा सहयोग रई, जमा सहयोग रई, जमा निमा खतरी दिम नना लक्कादन एन, और निमा खतरी दिम ननोन दिम प्रयास रई एंग्है। एंग्है ती जुक्की सन्नी को नलख रई, नना लक्कादन निमा कुँड़ुख़र ती। एन्दरा कि निमा कत्था हनी मेन्ना रई, होले नीम कमेंट नना ओंगदर, होले एन इदिन मुंजोन एन। लगे एन्ने लेखा अक्कुन मल एथरा लक्की रई लाइव सेशन नू। कमेंट नन्ते रअके, एन्दरा कि रई धीरे धीरे हुरमी चीज ओरे मना लक्की रई। नेला जे रई खास तौर पे नीम मेना लक्कादर होले नेला एन हनी प्रयास ननोन, हनी 10th class अरा हनी 11th class गही नेला क्लास हूँ एन। ठीक रई। नोटिफिकेशन रई, एकासे अन्ने लेखा हनी बरओ कालो चैनल नू एरते रअके। JPSC गही हूँ, हाँ, JPSC हूँ ननोन, JPSC हूँ नन्ना रई, अरा नेट गही हूँ नन्ना रई। CGL अक्कुन हनी मंजकी रई, जरा सा बढ़वा चिचकन, तो मनो JPSC गही क्लास नू जेत्ता कुँड़ुख़ गही जमा हनी रई, अदिन हुरमी नन्ना गे एंग्है प्रयास रई, जमा मैट स्कूल ती लुड़कुड़िया ती होअदरा कोहाँ लुड़कुड़िया, अरा कॉम्पिटिशन, JSSC, JPSC, अरा नेट, जमा जे भी मना ओंगी, ए जे बग्गे एन अख़दन, आ बग्गे, ए जे बग्गे गुदा रई एंग्है, आ बग्गे निमा गे तेंगा गे एन प्रयास ननोन एन, ई गूटी एन्ने लेखा बआ लक्कादन, मुंजदन अन्ती, गलती सलती जे मनो, क्षमा ननके एंगन लगे, मुंजा लक्कादन, दव माख़ा।